निमन होरमारिन जोहार अरा जय मूल निवासी। तो एंग्है गुसन सवाल मेंजकर रअनर कि सरना अरा सनातन ओन्टम हिके का सरना अलग हिके और सनातन अलग हिके। तो इदिन एन मानिम एन तेंगोन, लेकिन निमा गे हूँ कटिक बुझुरना मनो और कटी कटी इदिन अगर पढ़ा लिखा बेद्दर होले इदिन पढ़ना लिखना हूँ चाड़ मनो। तो निमन एन सीधा और सहज भाखा नू तेंगोन एन। तो हुरमिन ती पहले सरना ही एन निमन एन तेंगदन, सरना शब्द ही एन्दरा अर्थ हिके और अदिन एन्दरा बुझुरना रअलर। तो एन माननीय धर्म गुरु बंधन तिग्गस, एकोरतस के सरना धर्म गुरु हिकदस, आस ही अनुसार नू तेंगोन एन। आस ही अनुसार नू सरना मतलब कि सारना, सारना ईद कुँड़ुख़ भाखा ही शब्द हिके सारना, एकासे कि कीड़ा सारना, एम्बा सारना, दुख सारना, का एन्दराम हूँ सारना मनी मला। तो सारना मतलब कि हिन्दी नू अदिन बओ तो अनुभव, अनुभव करना, चाहे तो महसूस करना, एन्ने मनी। तो नाम दुनिया नू उज्जुदत और रोज रोज उज्जा लगदत, तो उज्जना नू नाम मने रकम ही दुख बिपैत नन, चाहे तो खुशी सुख नन नाम सारदत और अदिन नाम महसूस नन्दत और नम्है जिंदगी नू नाम अदिन अनुभव हूँ नन्दत। तो ईद हिके दुनियन अनुभव नन्ना, जिंदगीन अनुभव नन्ना, दुखन अनुभव नन्ना का नम्है अड़ोस पड़ोस नू जे माहौल रई अबड़न अनुभव नन्ना। तो इबड़न किम अनुभव नन्ना और अदी लेखा उज्जना और अदिन अख़अर के उज्जना, ईद ओन्टे नम्है सरना धरम ता लक्षण हिके। तो सरना ईद मंजा केरा और अनुभव और ई महसूस नन्ना का सारना ईद अक्कुन ता मल्ली, ईद हजारों हजार साल ती ईद एका ख़ने ती आल जैतर ई प्रकृति नू विकास मंजा मला, आल जैतर ही ख़ने ती आर सारआ लगनर। और आ सारना ती मार अक्कुन तम्है बुद्धि और ज्ञान जे बढ़रआ लगी मला, अदिन आर तम्है जिंदगी नू तम्है बुद्धि ज्ञान ती हुरमी चीज ना नाम सारदर, सारनर, अदी लेखा मार नलख नना लगनर और जिंदगी नू सारना जरूरी हिके। एन्देर कि बेगर सारचका आलर एन्दरा हूँ नना पोलनर। अक्कुन जेतना भी वैज्ञानिक तरीका, वैज्ञानिक जे विज्ञान ही जे विकास मना लगी, उन्नति मना लगी और विज्ञान नू पुना पुना खोज मना लगी, अपडेट मना लगी, तो इबड़ा ही आधार एन्दरा हिके सारना, इबड़ा ही आधार हिके सारना। सारचर औंगे आर आविष्कार नंजर, सारचर औंगे आर उज्जियर उक्कियर, सारचर औंगे आर अक्कुन विकास नना लगनर। और एकोरतर मल सारनर आर कभी विकास मल नन्नर। तो सारना ही आधार हिके अनुभव, सारना। और ओन्टे निमा तेंगदन सनातन। सनातन शब्द ईद एकसन बरई, बौद्ध धर्म ता ओन्टे किताब रई धम्मपद। आ धम्मपद नू सनातन ही अर्थ का सनातन धर्म ही अर्थ असन तिंगतारकी किरकी रई, लिखरकी रई असन। ईद हिके धम्मपद किताब ता लिखरका पहिला पाठ ता हिके, यमक बग्गो ता हिके। तो आद हिके 3 और 4 लाइन, अदिन एन पढ़ादन पहले। मुझे कोसा, मुझे मारा, मुझे हराया, मुझे लूटा, जो मन में ऐसी गांठें बांधे रहते हैं, उनका बैर शांत नहीं होता। मुझे कोसा, मुझे मारा, मुझे हराया, मुझे लूटा, जो मन में ऐसी गांठें नहीं बांधते हैं, उनका बैर शांत हो जाता है। तो एन्ने इसन लिखरकी रई, नीम एरा ओंगदर ईद धम्मपद यमक बग्गो ई किताब ता हिके। तो ईद हिके बुद्ध धम्म ता किताब हिके। और बुद्ध धम्म ता किताब नू ईद एन्ने इसन लिखरकी रई कि बैर हिसगा डाह एका बारी मुंजरी और एका बारी मल मुंजरी, आ कत्था इसन लिखतारकी किरकी रई। अदिन एन निमन पढ़चकन की मेन्ताचकन। तो ईद अक्कुन सनातन एकासे हिके, अदिन एन निमन एन मुन्धारे अक्कुन और एदओन एन। इसन एरा मुन्धारे 5 और 6 लाइन नू लिखरकी रई, यहाँ इस लोक में कभी भी बैर से बैर शांत नहीं होते, बल्कि अबैर से शांत होते हैं। यही सनातन धर्म है। अनाड़ी लोग नहीं जानते हैं कि हम यहाँ इस संसार से जाने वाले हैं। जो इसे जान लेते हैं, उनके झगड़े शांत हो जाते हैं। तो नीम इसन एरा लगदर कि 5 और 6 लाइन नू इसन सनातन धर्म एन्दरा हिके अदिन लिखचका रई। और सनातन धर्म एन्दरा हिके कि यहाँ इस लोक में कभी भी बैर से बैर शांत नहीं होते, बल्कि अबैर से शांत होते हैं। यही सनातन धर्म है। इदिम हुल्लो ती ई धर्म बरआ लगी कि बैर ही बदले नू बैर काम मल ननी, और आ बैर दिकिम काम ननी, इदिम सनातन धर्म हिके। तो इबड़ा दिकिम सनातन धर्म हिके, और सनातन धर्म एन्दरा हिके अदिन एन निमन इन्ना बौद्धर ही किताब धम्मपद ती एदाचकन। तो ईद मुन्धारे नीम मेना अक्कुन। तो सनातन शब्द ही अर्थ एन्दरा हिके कि शाश्वत, एकदा कि हुल्लो नू हूँ रहचा, अक्कुन हूँ रई, और भविष्य नू हूँ रओ आद, बरना उल्ला नू हूँ रओ। एकदा कि कभी मा बदली मनी, तो बदली एन्दरा मा मनी, हुरमी चीज गा बदली मनी, लेकिन कुछ नियम एन्ने रई, प्रकृति ही नियम रई, आद बदली मा मनी। तो अन्नु एकदा हनी, एकदा सनातन हिके, तो एकदा बदली मा मनी अदिम सनातन हिके। और मेन रूप ती एरोत होले नाम अख़आ ओंगदत कि बैर ती बैर मा मुंजरी, हिसगा ती हिसगा मा मुंजरी। तो हिसगा ती हिसगा मल मुंजरी होले, मतलब कि प्रेम दुलार तिम हिसगा मुंजरी। तो असन लिखतर की किरकिरी कि बैर से बैर समाप्त नहीं होता है, लेकिन अबैर से ही बैर समाप्त होता है, बैर शांत होता है। एन्ने असन लिखरकी रई, और अदिन एन निमन एदोन हूँ चिओन, निमन एन पूरा सबूत के साथ नू एदोन। तो एन्ने लिखरकी रई असन, और हूँ निमन तेंगदन, बैर से बैर शांत नहीं होता है, अबैर से ही बैर शांत होता है। यही सनातन धर्म है। एन्ने धम्मपद किताब नू असन लिखरकी रई। और नाम हूँ ईद गा ओन्टे प्राकृतिक, ओन्टे स्वभाव हिके कि अगर नाम हिसगा डाह नन, ईर्ष्या द्वेष बैर नन मुंजा बेद्ददत होले इदी ही बिड़दो नलख नन्ना मनो। बैर ही उल्टा अबैर, मतलब कि हिसगा ही उल्टा दुलार प्यार नन्ना मनो। होलेम नम्है हिसगा पटगा हुरमी मुंजरओ। और इत्तु ती हूँ बग्गे असन लिखरकी रई अदिन निमन एन पाड़होन की मेन्तोन एन। तो एन्ने एन्ने कत्था रई, और सरना और सनातन ओन्टे हिके बअनर, आर कभी भी एन्ने कत्था मल तिंकर रअनर। इबड़ा जे सरना शब्द और सनातन शब्द नन कभी भी आर मल तिंकर रअनर। और सवाल हूँ एन्ने मल्ला उठाबाचका मला आर हेद्दे, नीम सवाल गा मेन्दर एंग्है गुसन, लेकिन अगर नीम सवाल मेनोर आ जे मेन अड्डा नू रअनर मला, एका धर्म गुरु रअनर, अबड़ारिन गुट्ठी अगर एन्ने एन्ने गुट्ठी सवाल गुट्ठी मेनोर होले बहुत बढ़िया मनो पाकेस। तो अगर ई वीडियो are गुसन अंड़सो होले आर मानिम आर सोचोर नेखान, और आर हूँ जे भी आलर रअनर मला आरिन आर तेंगा गे हूँ प्रयास ननोर। औंगे नीम जे भी सवाल एंगन मेन्दर मला, अगर नीम अबड़ा आलारिन मेनोर होले बहुत बढ़िया मनो पाकेस। एन गा सवाल ही जवाब एन निमन एन इशारा ही रूप नू चाहे तो डहरे एदना ही रूप नू एन चिदन एन। लेकिन इत्तु ती बग्गे जानकारी अगर ख़क्खा बेद्दर मला होले ने तहें धरम नन सम्हड़ानर मला, ने तहें धरम नन अगुवानर, आरिन इकिम नीम मेनके होले निमा गे बग्गे जानकारी मनो। एंगन मेनोर होले निम्है जानकारी एन्दा बग्गे चाहिए मला, अत्तु ती कटिक जुक्की ख़क्खरो। एन ईमानदारी ती तेंगा लगदन निमन। तो सरना और सनातन ओन्टे दिम हिके, अगर नाम शाब्दिक अर्थ नू होओत मला होले सरना और सनातन ओन्टा दिम हिके। मेंजकर मला। लेकिन अगर खोड़हा कमना ही कत्था मनाले मला होले खोड़हा अलग अलग मनो। अगर सरना खोड़हा कमओर मला होले आद अलग मनो कालो। और सनातन खोड़हा कमओर मला होले आद अलग मनो कालो। एन्देरगे कि सनातन खोड़हा ही जे जिम्मेदार चाहे तो अगुवा मन्नर आर ब्राह्मणर मन्नर। और सरना खोड़हा ही अगुवा रअनर आर जे सरना धरम ता जे धरम गुरु रअनर मला बैगा बअनर, चाहे तो पहान बअनर, आर अगुवा मन्नर कानर। औंगे खोड़हा ही नजर ती एरोर होले सरना और सनातन अलग अलग हिके, लेकिन शब्द ही अर्थ ती एरोर मला होले सरना और सनातन ओन्टा दिम हिके, शाब्दिक अर्थ नू ओन्टा दिम हिके। औंगे ई कत्थान नीम हूँ बुझुरके और बग्गे जानकारी अगर निमा गे ख़क्खा बेद्दना रई होले नीम सरना धरम गुरुर ती नीम मानिम सवाल ननके और होले अदी अर्थ निमा गे पता लगो कालो। और अगर अत्तु ती हूँ बग्गे जानकारी अगर होना रई निमा गे होले नीम मानिम जे धरम ही किताब गुट्ठी लिखरकी रई मला अबड़ा गुट्ठी नीम बेद्दा गे प्रयास ननके, इतिहास ही किताब गुट्ठी नू लिखरकी रई अबड़न बेद्दा गे प्रयास ननके, होले मानिम निमा गे आ जवाब ख़क्खरो कालो। तो निमन वीडियो एरा गे होरमारिन और हूँ जोहार अरा जय मूल निवासी।